ये होगे राखी, गुल्लू के राखी। हाँ, ये राखी देखत रहा भाई। संगवारी हो, सुबह के बेरा होगे, मतलब अपन उजाला छा गे हे। हाँ। नइ लाओं बाबा, तो बहिनी मन कइसे नइ आय? तो रक्षाबंधन हे, सुन ना, त रक्षाबंधन हे, त कइसे, कइसे? त ओत नदिया पूरा आगे, कइसे ही तो बहिनी मन नइ हे नी। कबे हेल छलांग लगाय ल कबे, उहाँ ले, उकर गाँव ले, झोला ले, झोला ले बोहात बोहात चंगोरी आ जही मस्त। ए डहन झोंकबो तहन एदे जगह पानी में, है नी। तो संगवारी हो, ए बार के पूरा है ना, 2013 में सातवां महीना 7 तारीख के हाँ आए रहिस हे, जे दिन हमर दाई ह गुजरे रहिस न गा, वही दिन। और वो दिन बहुत यादगार है, जे दिन हमन ह ये कले पानी देन, तो बहुत यादगार पल रहिस हे। लेकिन कोई बात नहीं बबा, सब ठीक हो जाथे समय के साथ में, सब ला आना जाना लगे रहिथे। लेकिन आज वो दिन ला याद करथन और सुरता करथन, ये पूरा पानी पूरा गली गली बोहात रहा है, यही में घुसर घुसर के नहान अइसे सीधा एक अलग ढिलान ते वाद दे गली मिल जाए। और बीमल भाई भी है वो दे। अगर कोई टेंशन लेने का नहीं है, पूरा पानी का मजा लेने का। हाँ, बाद में लाऊं अभी। सुन ना, पूरा पानी आगे ओकर छेक आगे, मैं कैसे जाऊंगा लाए बर? संगवारी हो, रेमट बोहात कथे हे, रेमट नहीं बोहात, एकर देख नहीं दे, सर्दी धरे नहीं है, उधारे छे कथे। हैं? अंदरे अंदर धरे हो ये ला। तो चाय पी डरे? हैं? हाँ, वो अतना है तो कैसे भुला के जाबे? धार है, धार। मन मार, वो अरे यार, बतात हूँ मैं, तो मैं सुबह का आ गया हूँ, मैं 5 बजे के। जेला जरूरी है वो बुलकथे। एक घांव मैं तोला बताऊं, एकर नाक न पूछी में इसे ले, अउ एक घांव छींकबे ना, तो एकर बात सही हो जी। तोलू मन कतना प्रेम करत हे एक दूसरे से। अबे, तू मोला हीला तुली हो लेता, मालेंती हो। हो गे बे तो, हो गेले मोर हीलू हो, हो गेले, ओ दा, दा, दा। चलो ऊपर ले दिखाथों संगवारी हो आप मन ला नजारा। संगवारी हो, मैं आ गया हूँ अभी विमल मन के छत में, और यहाँ से देखो आप मन खूबसूरत नजारा। सामने दिखत वो हमर घर है, और यहाँ से देखो नदिया भी दिखत होही हल्का हल्का ऊपर वो दे। और ये डहन पूरा बगीचा है जो कि पूरा पानी से लबालब हो गए है। अभी हमरे गली भर बचे आए बर पानी, देख सकते हो दीवाल के तीर तक आ गए पानी है। तो ये डहन जब धार पेलही ना इससे, तब हमर गली में ही ये डहन देखो दूर के जात जात ले, जितना दूर ले देखो हमन पूरा पानी भरे हुए है। ये दे विमल भैया, विमल भैया, हेलो कर विमल भैया, विमल भैया। वाह, विमल दूध चाय बना के ढील दे हो कथे, गांव भर पियत हे। भाटी डबरा में पूरा पानी लबालब हो गए हे। नदिया से आवत हे, जो सामने दिखाए रहो ना सुबह के बेरा, वही वाला। और सबसे ज्यादा मजा लेत हे आदमी मन चढ़ के ऊपर में, हाथ दे देख सकते हो नजारा के। कहाँ बोहात रहो रे? ट्रैक्टर ला दो, ओकरे। हाँ रे, वहाँ रे पानी बढ़ गए पूरा रे। पानी आ गया कार गुल्लू लाल? हैं, कतक भर गए रे? तुम्हार आंगनबाड़ी डूब गए रे, तुम्हार स्कूल तो डूब गए। मैं तो देख के आ गया हूँ 5 बजे, ते उठे नहीं रहेस। पूछ लेना रे, ते बहिर जात रहेस आंगनबाड़ी ला। का कर दीस रे? चल, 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 हमन पूरा पानी देखे ल जात हन, वहाड़ हन, देख तो भरे, बढ़े नहीं, पानी भरा है नहीं भी दे डबरा मन में, जा नहाहू, दोनों भाई कूद कूद के नहाओ जाओ। वाह, एक नंबर पगला, धारे धार बोहाहू मस्त। नहीं रेंगना है, मत जा भैया। तो देख सकते हो संगवारी हो, नीचे से कुछ इस प्रकार से बहत पानी है और डबरा डबरा अभी जाही सीधा नदिया में बोहाही वहाँ। और देख संगवारी हो, डॉलर के बात करत विमल ह, काबर की दतोन की कीमतें वइसने नीम के दतोन घसथे। कल तो हमन तो बरस में निपट गए हन। संगवारी हो, जैसे जैसे आगे बढ़ते जात हन, पानी के तादाद ज्यादा दिखत जात हमन ला। देख सकते हो, पूरा खेत खार टनाटन हो गए हे, बाड़ी बखरी सब भुंजा जही जैसे लगत हे तो, काबर की पूरा धान वान लगे रहिस एमे, अब वहू पूरा डूब गए हे। अब ओकर का दशा होही, तेला तो आप मन सोच सकते हो। हमन सोचत हन कि ये नदिया है ना सामने, तो वहाँ तक के जाए के प्लानिंग है हमर मन। संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो, गोदगोदा निकले के चालू हो गए। पानी हर करहट टाइप से बढ़ गए संगवारी हो, का बताना आप मन ला। 13 साल बाद देखे ल मिलत हे नजारा हमन ला। दिखत हो? हाओ। कत्ता दिखत हो? मुड़ी हाथ नहीं दिखत हे। मुड़ी नहीं दिखत त एला ऊपर कर लेना बाबू, ऐसे रे। हाँ, अब आइस नहीं? हाँ, वैसे राखी मन नहीं आवत हे। हैं? राखी। अबे आही ना, वो मन ऊपर आही अभी। जाना राखी बंधा के आना, एको ठो नी बंधाए तोर हाथ में दे। हमन बंधा डरे नहा दे, पूरा याद राखी के भरमाल हे हमर मन कर। अबे बांधबो आज, देख पूरा कतना कन राखी हे मोर कर। देख, पूरा एक थैली राखी च राखी, समझे त? हाँ, सब में राखी। जा चल बंधा के चल, तोर बुग्गो बहिनी मन नी बांधे कभी। जा अभी मिठाई खवाही तोला अभी। त? मिठाई भी नहीं खवाइस हे। हमन खा हन, देखे नहीं रसगुल्ला, अब्बड़ बड़। ये बड़ा खुशी के दिन हे हमर बबा के लिए। आज भारी मुस्कुरावत हे, काबर एकर बहिनी मन नहीं अइसे राखी बांधे बर, फिर भी हंसथे हमर बबा। के झन बांधिस हे? एक ठन तो बंधाइस गे बबा ला। तो कोन बांधिस ओला? बुआ बांधिस? हैं? हैं? शांति दाई भेजे कथे दे। तो चल अब मोर काम चालू कर दे। हमार तो इसने चलथे संगवारी हो, दोनों कोई बबा ला मैं बांधथों, बबा मोर ला बांधथे। काहे कोई तो आ नहीं सके ना, तो भेजा जाथे राखी, मतलब पूरा बड़ा कन सकला हे बबा। हाँ, ये वाला पहले बांध दीदी के ला, ये ईसु दीदी के। तो बांध ना यार ते, हाँ, कब ते सीखबे ते राखी बांधे, मोर समझ नहीं आए। धिया जाबे नदिया के पार रे। देख, सीधा बांधना है बाबा, अच्छा दिखना चाहिए, एकदम जमा के बांध है ना, एकदम राखी रक्षा। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। राखी बंधाएंगे। मिठाई कहाँ है वो? मिठाई है? कहाँ मिठाई नहीं, मिठाई खवाए लगी, राखी बांधत हस ना ते ह। ते फोकट में थोड़ी ना बंधात हूँ। सरपकनी बांध, ए उसन मत बांध। ते तो यार एकदम ढिल्ला पुल्ला बांधथे संगवारी हो, तान घूमत रहथे, फेरे डान घूमथे, फेरे सुध यात्रा, इसने चलथे। न कोई मिठाई खवाथे, न कोई राखी बांधाथे। जान मिठाई विठाई लाए होई कोई है तो बहिनी मन, हाँ? हैं? मोर तो बहिनी नहीं है। वाह, तो बुग्गो मन तो लाए होई गा, तोर चाचा के बेटी मन, हाँ? बुग्गो नहीं लाइस का, नहीं बांधे का अभी? अभी नहीं बांधे। तुमन घर में रहू त बांधी, तुमन एती एती घूमत रहू त कइसे बांध डरही? चल जा घर में रहबे, चल, चल घर में रह। रक्षाबंधन के दिन एती एती घूमथे। कइसे बाबा? ते घर में हस ना बाबा? घर चल दे। ओ देख घर में हे हमर बाबा। नहीं चल दे। घर में हस ना बाबा? घर ले चल दे। ओ देख घर ले चल दिस कहाथे, तुमन ला बांधे बर आए रहिस कहाथे। लगा? है ना? ए देख, तुमन तो घूमत रहो एती एती, तो अइसे करही आदमी ह। मोर छेथी में का रखे, घेरी बेरी अइसे अइसे खजवात हे। अभी हमर राखी बंधाबो, राखी आहा दे। तो संगवारी हो, हमर बाबा राखी बांधे से इनकार कर दिस संगवारी हो, मुंह चाप चाप के बांधे लगी। तुमन ये खेलथो, राखी कोन बंधाही रे? बुग्गू मन तो गाँव चल दिस। त तुमन राखी कोन बांधी? हाँ, वही मुड़ी में बांध लो, चलो फिर हो गे तहन फिर, अउ का हे? राखी में खा ना, तुम खाए। तोर गुलाब जामुन ला खा देस रे, मोर ला पूरा खा देते हैं। हाँ, ये मन ला नहीं मिला तेकरे वजह। देखो न संगवारी हो, राखी ल धरे धरे घूमत हों मैं, पूरा याद हे। एक एक थैला हेबे राखी पूरा धरे धरे घूमत हों, बांधहूँ कहिके। इसे कह रहे बंधैया नहीं है तो कोई है तो हम अकेला बांधबो रे हमर मेरे। तुहर मन के बंधैया कहाँ है? हमर घर तो आ हक राखी आ हद है। राखी तोर में तो एक ठो नहीं है, मोला समझ नहीं आ, तुमन का करथो तुमन? घर में ये है मोला। का घर में है तुहर? चल बंधा के जा, तोर मम्मी ल बोलबे, चल राखी बांध मोर मुखी के। चल जा। चल बोल के आ जा। रक्षाबंधन में एक ठो राखी नहीं बांध हो, का मतलब तुम? चलो जा। चल रे, जा रे। बांध के आओ रहन, तान डुलडुली चलात रहे, जा। दे, दे रे, एक ठन राखी बांध, कहूँ। दे, पैसा दू, पैसा दू, अउ बता देथों। ये देखो संगवारी हो, मोर राखी ल देथों मैं, हाँ, मोर बहिनी के राखी मन ला देथों, निकल मन। ये दे, एक ठो। ये रहन दे तोर भैया। मम्मी मांग के लानबे हो, आय? हाँ। दादी ह राखी बांधे हे, त पैसा मंगइस हे, अइसे कबे, आय? हाँ। हैप्पी रक्षाबंधन संगवारी हो, कदे। बोल, बोल। नहीं। आ रे। नहीं कथे। चलो। बंधा के नहीं, ऐसे देख, खाली हाथ दिखत रहिस बने, अब एक ठन अउ, दिखी। एक ठन अउ। एक ठन अउ खाए खा रहे हो हाथे में। एक ठन अउ, एक ठन अउ करत हो। आज दिहा का हाथ ले बांधबो हमन तो, छाती का हाथ ले, वहाँ छाती मन में बांधथन, आधे मन में बांधबो अभी। कहाँ ले बांधबे? एक ठन तो नहीं बांधे, ते छाती का हाथ ले बांधबे। हमन तो आग मुड़ी उड़ी में भी बांधथन, गला मन में, आधे मन में। त चल, पाँव पर। चल, पाँव पर। ऐसे। अब पैसा दे ओला। माँ कले मांग के लान दे। चल, पैसा दे कबे, तोर मम्मी ल कबे, ठीक है? हाँ। हाँ। चल, रसगुल्ला दे दे मोला। देत हँव अभी, दे बाद में वो दूँ ना रे, आन दे। अब मोला नहीं दे बता अभी तक के। ये मन खा रहे हैं अगवा के। जा, मोर बर रसगुल्ला ला जा। कबा? मैं राखी देहूँ नहीं तुमन ला। जा कटोरी ना। हाँ, पढ़, मजा, मजा। संगवारी हो, मोर राखी ल पहिन ले, वो मांगथे मन। हटो यार, हम नहीं देना। हमार बहिनी के राखी। हाँ, देखा था। थोड़ी ना दी, खाबे ठेंगवा ला दी। खाबे ठेंगवा ला। देख, मैं राखी पहिनाव करे, एतिया, है ना? तो देख, हमर रसगुल्ला आ गे रे। अब का हाथ लमा के भाई? तुम्हारा ला भीचे दे हूँ। घरेलू रसगुल्ला। ये हो गया राखी, गुल्लू के राखी। हाँ, ये डाल देखत रहा भाई। है नहीं? ऐसे, हाँ, इसमें देखत रहा। ऐसे सुतबे, ऐसे रात का नहीं से। हाँ, वैसे सुतबे। गुल्लू के राखी। तोर भाई ह पैसा मांगे बर गे तोर मम्मी ला। हैं? अब वो देख ना, राखी की दो तिहिच ला पहिनत राखी में, मुड़ी में होई रहथे सीधा। मैं छाती तक के बात कर रहे हूँ तो मुड़ी तक के अलाड़ रहे, सही नहीं? संगवारी हो, इतना सारा राखी हो गए मोर पास अभी। अभी बड़ झन के बांधे के बचे, बड़ झन के आए के बचे, मतलब आए नहीं, लेकिन राखी बिक्कट सारा हो जाथे। वह हाथ के हाथ ले बोथा जाथे पूरा। या दे, वहा दे, हाथ तक के आ जाथे का हाथ, वहा दे, कदी यहाँ तक के रे, वहा दिनचे तक के। अभी एक ठन ला नहीं बंधाए, वहा दिहाँ तक पहुँच गए ओकर राखी ह। के बजे आही तुम्हार राखी ह? 1 बजे कथे दे। 1 बजे कतना होथे? 5 होथे। 5 बजे कतना होथे? 1। वाह, देवे, इतना कर राखी। तोर तो एके ठन हे अभी तक के मिही माँ बांधे तिही ह। अउ नहीं बांधिस रे, कोई हे रे? वाह, हमर करिया कंछिल्ली में। कहा? मारे हे मोर पापा के। ओ, तो तोर पापा के, तोर तो इतना है। तोर कता का करे? त फिर वो भी मोर हरे वो। धारी चलत नहीं, ओही में ना बड़े बड़े मछली कूदा। कदे मेरे? ई जगह सामने वाला में। हाँ, एक। तो पकड़ते हो नहीं रे तुम मरे? कांटा है ना, नहीं, पीछे में ऐसे पानी चलत नहीं, ऐसे, ऐसे। ऐसे, ये दे, ऐसे। और वही कने बड़े बड़े मछली ऐसे चलत धारी। तोलू भैया मन चिल्लाए चालू करे। तोलू भैया, तोलू, कौन घर जी? कौन मम्मी से मिली जी? मिलबे का रे मुंडी? चलो, चलो न त गा, ओ पार जहू तब तो गा। चलो, चलो, दौड़त दौड़त ऐसे। ले भोलू भैया, पेड़ा खावा है आप मन। का मिठाई है रे? अरे दाद, भारी अकन तक मिठाई ला है रे, काकर बर ला है रे? मोर बर रे? कौन भेजा है रे? ते ला हस? कदे वाला खाओ मैं? हाँ, दे। हाँ, चल खा त ते, जे खाबे तेला खा। तेला आधा खा रहे का रे? आले चोर, आधा खा के दे दे टूरा। चल खा ना त तहूँ खा। मोला खवाबे रे? अत रे। आज मोर भाई बनत हे ना रे गुल्लू लाल? हैं? हाँ, चल खवा। राखी मैं बंधाव तेकर सेती ना। मैं बंधाव तो। सब्बो झन ला सूचित किया जाता है कि आज बाढ़ का पानी अटा गया है, है ना, पूरा नरवा ढोरगा से उतर गया है और नदिया में बहात हे और डबरा खोचका माड़े हे, वो माड़े हे, ठीक है। अब बकरी के हेल देखे लगी दुर्दशा का हे ते। अभी नहीं जाऊँ, अभी पानी है, पूरा टोटा भर पानी में जाऊँगा। अच्छा जाना करा था। अभी नहीं जाना है, सुबह जाबो हमन ह, ठीक है। भाई वो पानी गिरे चालू हो गए, हाथ देख ना, पानी के मजा लेते। एती आ बे, देख ये बछरू हागत हुई दे। जो कोला। चल एती आ, एती आ। पानी में भींगना नहीं, पानी में तक पहले भींगे पूरा कपड़ा ना। सुबह के पाँच छह ठो गंदा करे एटरा है, पाँच छह ठो पूरा गिल्ला करे। अउ का मुरकेटा तो मोर हाथ ला, मोर हाथ ला मुरकेटे का, मोर पानी, मोर कपड़ा सुखाए हट निकालन दे। कहा था बहुत ज्यादा बढ़ गया संगवारी, पानी है बहुत ज्यादा तेजी से बरसत। चलो संगवारी हो, आज के लिए बस अतना ही। और जो नेक्स्ट भाग है आप मन ह काली देखू, बाढ़ वाला पूरा वीडियो ला आप काली देखू, पूरा गांव के जो नजारा दिखाओ ना, वो आप मन ला देखे ल मिली। खूबसूरत से पूरा गांव के नजारा आप मन ला देखे ल मिली, पूरा बाढ़ से भरे हुए गांव। तो आप मन ओला काली देखू सुबह 8 बजे। तो बिल्कुल चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दे रहो, और नया हो चैनल में तो सब्सक्राइब करो ना। और बाकी तो सब्सक्राइब हो ही गए, तो लाइक शेयर कमेंट ज़्यादा से ज़्यादा करो, और हैप्पी रक्षाबंधन एक बार फिर से। तो चलो नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन। धन्यवाद। जय श्री राम, राम राम, जय जोहार। तो हमर दिलू भाई आए हे, अभी कहीं जाबो अपन मन हा घूमे बर, और यहाँ पे दोनों भाई मन हा, तो चलत हे अभी गाना सुनत सुनत एंजॉय करत हन यहाँ पे।